जय जोहार संगवारी हो, तो मोर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आज हमर गांव में पेड़ लगाए जात हे ग्राम पंचायत मन के द्वारा। तो देखथन चलो का का पेड़ लगावत हे ते। अउ ये डहान आओ। का मंगलू? तोरे पहली बनाहूँ। का? मैडम कह रहे हैं। चल धर, एक ठन ला लगाबे त तो पंच हरस हो। छह ठन लगा दो मैं। ए, हमर मंगलू पंच धरे दू ठन अभी पेड़ ला लगाहूं कहिके, अउ डहन तो बड़ा कन पेड़ अउ रहिस हे। बीमार हो गे का? नहीं का, वो पैर लग गया। देख, पैर लग गया इसमें नाली में, ये थोड़ा ये हो गया। हाँ, कीड़ा लग गया वो बिल्कुल। डॉक्टर आत हे। डॉक्टर नहीं, हम मन खुद डॉक्टर हैं। डहन पेड़ लगात हे, अधिकारी अधिकारी मन सब आए हे। अब का अधिकारी, एक आध दो झन आए हे, सचिव वचिव मन ह, फुलेरा वाले। अब देखथन कि ओ डहन चलत अभी पेड़ लगई। वाह दे वाह डहन लगात हे। हमन लीम देखे ना, माने कि नहीं लीम, लीम 200 लेके जाओ का है? अरे? 300। मेरे पेड़ 200 आहे, गाय में। 200 आहे। 81 आहे। एक गौठान हरे संगवारी हो, तो ये डहान गौठान हे, क्रिकेट मैदान तको हरे। ये डहान बहुत सारा पेड़ लगाए रहिस हे, कुछ कुछ बचे हे, अउ कुछ कुछ ह तो मर गे हे। ये डहान अउ लगई चलत हे। तोला तो आज ब्लॉग बनाए ल जाबो कहे रहे, चोदू बना देते तो। ये बनात हूँ भाई। हाय संगवारी हो। हाय संगवारी हो, आज हमर गांव पेड़ लगाओ पर्यावरण बचाओ अभियान चलत, तेकर तहत हमन बहुत सारा पेड़ लगात हन। अउ लगाए के बाद अडानी कर कटवाना हे का? लगाए के बाद में अडानी कर कटवाना हे, हसदेव जंगल हो चाहे तमिलनाडु के जंगल। चल ना। ठीक है संगवारी हो, पेड़ लगाथन ना, वीडियो स्किप करथन। गोबर खातू के साथ में लगाए जात हे। तो संगवारी, हमन पेड़ लगाए बर लगा देथन, लेकिन देख रेख नहीं करे, नहीं हमर मन के गद्दारी। ओकरे सेती एमे देखो, बहुत सारा पेड़ लगे रहिस हे यार, ते सब बुचवा बुचवा हो गए हे। छेरी वाले मन तको चरा देथे। अउ हम खास कर लोकल के दादा जोहन कुमार सपहा, ओकर बहुत बड़े हाथ हे संगवारी हो, यहाँ पेड़ ला नष्ट ओकरे सेती लोकल द्वारा लगाए जात हे, अउ हेमंत भैया द्वारा, अउ संतोष भैया द्वारा। अब अपन दादाजी के गलती सुधारे बर ओकर नाती हे खुद पेड़ लगा संगवारी हो। थोपड़ा ला देखा लोकल, मुड़ी ल गड़िया दे हस। एक बार देखा दिया जाए। तो दादा ह चरा हे, ते थोड़ी ना चरा हस। लगा देथन भैया। एतिल देखला जी, पानी वानी डालत हे। हाँ, ले ना लगा ना लोकल, ए दिखत हस ते हा साक्षात। संगवारी हो, ए डहान सब पंचायत वाले मन लगात हे पेड़, बड़ा कन तो लगा डरिस हे। ए डहान अभी भी लगात हे वहां ते। पंच द्वारा लगाए गए हे बहुत सारा पेड़, एकदम गोबर खातू के साथ सहलाते हुए लगात भाई। जाम हे, बड़ा कन जाम हे, तइसे लागथे जाम अउ आमा। दे हमर गांव के पंचायत सचिव, हमर रोजगार सचिव, दोनों के द्वारा पेड़ लगाए जात हे एकदम मस्त तरीका से। जाम के पेड़, हमर गांव ग्राम पंचायत जरवाय। हाव, हाव। संगवारी हो, ये गाय के पैर में चोट लगे के कारण एकर पैर में कीड़ा हो गए हे, त एकर इलाज करत हे ये डहान। अउ छटपटाए मत करके सब झन ह गाय ल चपक के धरे हे अउ कीड़ा ल साफ करत हे। 40 लग गए, इतनी लगी तो। आज इतना जाने, एक ठन पेड़ लगा है, तभी पूरा पेड़ लग गए। अब ये सेवा करत रहे अभी गाय। लक्ष्मी की सेवा जरूरी का? खाओ, पैक करा। और पेड़ लगाने के लिए चलो, ठीक है। त संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अउ अगर वीडियो अच्छा लगही त लाइक कर दू संगवारी हो, अउ मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए टाटा।